बेबे कित सेवा धरी सै। अर तन्ने के बेरा कोनी, तेरे के बहू कोनी? अर बहू तो बहू ही हो सै। मम्मी, मम्मी। लागै सै वा आई सै। इब जणा आराम कर देगी। नू तो तीसरे दिन आया ही करती। अर मैं उन्हें देख कर नाटी का करना। बेरा ना कित गई मम्मी। भाभी। हाँ दीदी। कित बड़ रहे हो? आऊँ सूं। आ गई के? भाभी, मन्ने नू लागे है, तू मन्ने देख के राजी ना हो। पाँ तो दाब दे, तेरी नणद लागू सूं। दीदी, इसी बात कोन्या, थमने के बेरा कोनी, कोरोना कितना फैल रहा है, अर ऊपर ते एक बीमारी और आगी, ब्लैक फंगस। मन्ने नू क्यों लागे है, तू मन्ने सुणावे है? बहू, किससे बात करण लाग रही है? माँ, मैं हूँ भारती। ओहो, मेरा सोना बेटा, आजा भीतर। बहू, जल्दी से चाय बना लिए। ओहो, आजा बेटा। आ गई माँ। राम राम माँ। बेटी, कई दिन में आई? माँ, मन्ने तो नू लागे है, मन्ने तो सोच समझ के आणा पड़ेगा। के बात? बेटा, तेरा घर सै, जित तेरा मन करे जित आ, our new किसे की हिम्मत कोन्या जो तन्ने रोक देगा। नू बता बेटा, जमाई राजा ठीक सै? हाँ माँ, ठीक सै। बेटा, उन्हें भी साथ ले आंदी, कई दिन होगे, मिल लेंदे। ना माँ, उन पे कित टाइम सै, मन्ने कोनी आण दे थे। तू के सुणै बात म्हारी? जाकर रोटी की तैयारी कर ले। जी मम्मी जी। सुण। हाँ मम्मी जी। तू के खाओगी बेटा? के सब्जी बनवा दूँ? माँ, आलू की सब्जी धरी है दीदी। कोनी खाऊं, जलन हो जा सै। भाभी, एक काम कर, मेरे खातर पनीर की सब्जी और राजमा चावल और मेसी रोटी बना दे, और हो सके तो बूंदी का रायता जरूर बना दिए, और आलू की सब्जी बतावेगी तू। इब तक तो आलू की सब्जी तो जलन होती। रसोई में कौन सै? रसोई में? रसोई में तो कोई कोनी मम्मी जी। के बात होगी? तू उरे पंचायत करण लाग रही है। हो सके तेरी माँ बनाती हो खाणा। मम्मी जी, मेरी माँ का नाम क्यों लिया करो बार बार? तेरी माँ कोई राम सै जो उसका नाम लेऊंगी? माँ, इसको तो पर लिकड़ आए। दीदी, पर आली कौन सी बात होगी? मैं जित्ते ब्याही आई हूँ ना, जित्ते ताने सुनती आई हूँ। कदे कहवे हैं, हे भगवान, अशोक के भी बहुत धन ल्याई सै। अर पवन का, पवन का तो छोचे काले ने बारिश ही कर दी। एक म्हारे तू आई सै, कत्ती करम फोड़ दिए। बिट्टू अच्छा रिश्ता करा था, अर यो म्हारा छोरा ही कोनी मान्या। दब रहे हैं पाँ, जा, जाकर सो जा। मम्मी जी, पढ़े लिखे समाज में वाए बहू होवे है जो धन लेके आवे, या फिर उसने नौकरानी माने है। तू तेरी बता, तू के लाई? मैं संस्कार लेकर आई। मेरी माँ ने मेरे ते एक ही बात सिखाई है कि सासरे में तेरे धर्म की माँ है और उसकी खूब सेवा करिए, ननद ने देख कदे दुख रहिए ना। मम्मी जी, मैंने एक बात तो देखी है, बहू जी कुछ भी कर ले, लेकिन सासू की नजर में वो बहू ही रहेगी, बेटी कोनी बन सके। माँ, भाभी ठीक कह सै, मेरे गेल भी सासरा में न्यू ही हो सै। माँ, जिद मेरी सासू थमने गाली दे है ना, बड़ी तकलीफ होवे है। मेरी पार तो बसांदी कोनी, और मैं भीतर जाकर रोन लग जाऊंगी। भाभी, आगे तो मैं तेरी ननद बन के कोनी आऊं आड़े, तेरी सहेली बन के आऊंगी। और मेरी सारी बात समझ में आगी और मन्ने माफ कर दे। बेटी, तू मन्ने हमेशा बहू समझी, कदे बेटी कोनी मानी। अब मन्ने माफ कर दे, माफ कर दे बेटा। सारे दर्शकां नै म्हारी तीनुआं की तरफ तै राम राम। इब और बताओगी मेरी प्यारी लाडो बहू। मैं तो न्यू कहना चाहूँ सूं म्हारी बाहणां नै कि सासू धर्म की माँ होवे है, उसकी सेवा करनी चाहिए। और नणद जिद आ जा घर नै, जिद उन्हें देख कदे दुखड़ाओ ना। इब आगे म्हारी दीदी बताऊंगी। बता दो दीदी। जिद भी बेबे आपां पीहर जावां हां नै, आपां न्यू भूल जावां हां कि हम भी किसी की भाभी हां। म्हारी या स्टोरी थमने किसी लागी, कमेंट करके ज़रूर बताइयो। जय हिंद, जय हरियाणा।